चलो भाई हम तो यह कहब कि पूरा मेला में घोड़ा का जोड़ा नहीं खे। अब रौरा देखते बनी मेला रउआ एगो दियर है बनी। हाँ दियरा एकदम दियर कहले बस बेटा काहे खातिर देखावे खातिर देखावे खातिर शो खातिर माने बेचे उचे ना ना बेचे खातिर ना शो खातिर देखावे खातिर तो वो मान ली कि अगर केहू प्रेमी भेटा गइल शौक वाला कि भाई हम चाहत नहीं कि घोड़ा हमारा हो बेचाई ना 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 कतनो पैसा मिली। बाबा बरमेश्वर नाथ के नगरी ब्रह्मपुर धाम में फागुनी मेला के नाम से प्रसिद्ध बा पूरा क्षेत्र में। ये मेला बहुत पुरान मेला हो, कहतलो जो 300-400 साल पहले से ही मेला लागोता। पहले मेला में हमनी के जब लइका रह जाओ घरी पूरा क्षेत्र में खेती बैल से होत रहे। मय लोग जौन बाकी कार्तिक में बैल से खेत बोई लोग, ओकरा बाद घास खिया पिया के आई सिर पश्चिमी बात फागुनी मेला में मय लोग तैयारी करी जो बैल लेके चले के बा। मय लोग जतना कुल सामान रहे लाद पाती के बैल गाड़ी पर आई बैल आई है। सो महाशिवरात्रि के दिन बाबा बरमेश्वर नाथ के जौन बाकी जलाभिषेक क के ओकरा बाद समापन होत रहे माल गोरु के। लेकिन अब बैल के बहुत उपयोग नहीं है, ये सब कहीं बैल मवेशी रही नहीं खन गई। केहू केहू भाई रखल बा मेला में लेके आइल बा। घोड़ा भी सब लोग के पाले नहीं है, अब केहू केहू बा उहे घोड़ा रखल बा। घोड़ा कहा जाता है धन के श्रृंगार होला घोड़ा, जरा पल मैंने अथी होला उहे घोड़ा रखेला। बहुत तरीका के घोड़ा आइल बड़े से मेला में, किस्म किस्म के घोड़ा आइल बड़े सो। देख लीजिए भीड़ के ग्राम लागल बा। एगो दुल्हन के सजावल जाला ओ तरीका से घोड़ा के सजावल जा रहल बा। हाथाना लोग भीड़ लगैले बा। का विशेषता बा घोड़ा के, तमाम चीज के बारे में हमनी के जानकारी लेवे के प्रयास करब जा। रउए घोड़ा मालिक बनी, अपन परिचय दे दी। हमार शालिग्राम तिवारी नाम है, बरजा सुंदरपुर बरजा घर है। हमार जमशेदपुर में रहले सो फार्म हाउस बा। अच्छा 25-26 गो घोड़ा बड़े सो मने राउर बरजे घर बा बाकी रहे नहीं जमशेदपुर गाँव ना रहनी गाँव आवे नहीं जानी, लेकिन हमार कारोबार बा जमशेदपुर में। 25-26 गो घोड़ा हुई बड़े से। तो ए जोन घोड़ा देखत नहीं कि बड़ा दुल्हन लेखा करा के पूरा देरी लगत सजावे में। नागपुर से हम ले बनी, महाराष्ट्र से। ई घोड़ा डांस करेला। हाँ हो 2 गोड़ पे खड़ा होके चली, 3-4 किस्म के डांस करी। अच्छा मड़वार नस्ल तो एकर तो मैंने काहे खातिर देखावे खातिर शो खातिर माने बेचे उचे ना ना बेचे खातिर ना शो खातिर देखावे खातिर। तो वो मान ली कि अगर केहू प्रेमी भेटा गइल शौक वाला कि भाई हम चाहत नहीं कि घोड़ा हमारा हो बेचाई ना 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 कतनो पैसा मिली ना ना बेचाई ना। हो ना भैया नोट फॉर सेल लिखल बा कब से 4 दिन से आइल बा, 4 दिन से एको दिन बेचे खातिर नहीं आइल। अच्छा तो एकरा के का माने का करा के खाना पीना में का देता नहीं जाता ना सुगर भइल बा डाल बा देखी आइता ए बुआ आइता ले वतन भीड़ से देखावा हो ई कोनो ए बार कोन नया डाल बा आ कि मेला में अलग से डाल बा। देख ली भाई घोड़ा के डाइट में देख ली गजारा बा, चाना बा, चोकर बा, किशमिशो बा। ई बताई कि ई बार देखावे खातिर डालल बा कि माने खाला रोज ये खाला। हां ये इजा ना ओइजे से खाला कोनो इजा मेला में रोज कहला लो जो घोड़ा के राखे में बड़ा मेहनत करे के पड़ला, एकरा के मोले ओले के पड़ला। मोले के तो परबे करला तो आदमी जोन त रखे के पड़ी जी खर्चा होई न कर। अभी एगो लइका आइल बा उजा बड़े से 5-6 गो लइका। अच्छा तो ई बताई कि ई ना ना चला बड़े सो नौकर बड़े आदमी जोन राखल बड़े एक घोड़ा में खातिर स्पेशल। हां तो पूरा खर्चा होती जो महीना में। खर्चा तो बढ़ले बा। खर्चा माने कतना ले खर्चा में 1.5-2 लाख 1.5-2 लाख महीना पर 26 गो जानवर बड़े सो। एकरा से कोनो फायदा शौक से बड़े सो देख ली कोनो फायदा नहीं है। बाकी कहे के बात करनी है जो घोड़ा धन के श्रृंगार हो। पहले बहुत सारा लोग राखत रहे, लेकिन अब केहू में पटते नहीं है काहे हो। तो हम अकेले बानी, एक सरुआ बानी रे भाई, गाय रखी कि घोड़ा रखी। कारण यह बा जो परिवार जौन बा बिखराव हो गई, जौना के वजह से मैंने यह तरीका के समस्या खड़ा हो गई बिया। बाकी अभी भी बहुत सारा लोग बा जौन हमनी के संस्कृति रहा, जौन एगो घोड़ा के परंपरा रहा। आज भी रउआ अगर मेला में आवो तनी किस्म किस्म के घोड़ा रउआ देखे के मिली, एक से एक घोड़ा देखे के मिली, रेसर घोड़ा देखे के मिली। ई बताई कि माने सिर्फ काला देखावाला कि रेस भी जीतेला? काला देखावाला, सिर्फ काला देखावाला। अच्छा 2 घोड़ पे खड़ा होके चली। अच्छा 3-4 किस्म का डांस करी। तो बहुत सारा ऐसा का होला, लोग चाहेला कि भाई अपना कोनो भी शुभ काम बा बारात रात में घोड़ा के माने एती होला तो में जाला ही कुछ घोड़ा ना
शौक से बा। मैंने केहू चाहता है हम अपना बाराती में यही घोड़ा पर बैठ के दोस्त जाए। यार में चल जाई। अच्छा, ऐसे दोस्त यार में चल जाई, ऐसे भाड़ा मैंने केहू दोस्ती यारी में मैंने भाड़ा पना ना, जाए, ना। पैसा से ना जाए, पैसा से ना जाई, प्यार से चल जाए। मैंने प्यार केहू से चल चल जाए जाई। तो एकरा के तनी डांस उन्स वाला तनी व्यवस्था ना तनी दिखा देती केहू चढ़े वाला। हाँ हाँ, तनी देखल जाऊ हमनी के कि लइका है घोड़ा कैसे डांस करत अभी तक तो यहाँ के कनी। हाँ देखी आई देखी बाबा बरमेश्वर नाथ के नगरी। ई तो बाघ नियन गरजता जी घोड़ा। आई आई धीरे धीरे उन्हें बढ़ बुआ देख ली आई घोड़ा। ई तो देखते पहले ही नाचे लगल जी। हट जा लगो देखिए भाई आराम से। हाँ और एक दो और अच्छे और अच्छे और अच्छे और अच्छे और अच्छे बोला फ्रे बोला फ्रे। चला बेटा चला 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 चला। अच्छे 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 बेटा अच्छे बेटा अच्छे बेटा। बस बेटा बस बेटा बस बेटा बस। चलो उठ जा। बस बेटा बस जी। ओए नहीं नहीं चला। बस बेटा बस। ये बताई कि ए मेला में कहिया तक रहे के बा? ये मेला में काल भर रहा। काल भर। हाँ देखो तरीके तने देरी में पूरा माने अथी हो हाँ, गई। जैसे पहलवान के नस नस चढ़ जाला वैसे नस नस चढ़ गेली। हां हां देखी चढ़ गई पूरा। लगाम लागी त नस नस चढ़ जाइए। हनो हाँ तो मैंने आखिरी बार फिर पूछा तनी कि मैंने बेचाई ना जी। ना ना नोट फॉर सेल ना खाली सो खाती आइल बा। सो। तो कब से रुआ मैंने प्रेमी बनी घोड़ा के एगो? घोड़ा के हमारा बाप दादा के प्रेमी है। अच्छा पूछता नहीं सबक पुछता नहीं बाबूजी राखत रहे एगो दूगो। अब हमारा जी में फार्म हाउस बड़े सो। अच्छा तो ये बताई ओ जवा जहाँ रहने रहो जमशेदपुर ओ जवा के बारे में रहो बताइए अपने बारे में कुछ बताई का करे नहीं। ओ या हमार बिजनेस दूध के बा। अच्छा गाड़ी बाड़ी सो माल मवेशी भी संग रखले। हाँ हाँ जौन मैंने बाप दादा के थी वालों करके छोड़ले नहीं ना की ना ना तो रउआ चढ़ा नहीं घोड़वा पर। हाँ, हाँ। तनी चढ़ी घोड़वा पर। अब हम खाली पीठी ना चढ़ब। कसे के पड़ी तो चाहे चला के चढ़ाई तनी घोड़ा पर चढ़ाओ। देखी देखी चलो बेटा जो शेर जियो बना ना हो पूरा मेला में तार जोड़ा नहीं खे। जो शेर देख लो भाई हम तो यह कहब कि पूरा मेला में घोड़ा का जोड़ा नहीं खे। अब रौरा देखते बनी मेला। रउआ एगो दिया रहे बनी। हाँ दियरा एकदम दियर कहले हैं। हाँ? एकदम दियर कहे तो का कहबे ना जे गिरहत लोग बा ओहू लोग के घोड़ा घोड़ी रखे के चाहिए। एकदम रखे के चाहिए। सब केहू के घोड़ा घोड़ी रखे के चाहिए फिर से। जेकर पहले तो सब केहू के रहत रहला जेकर अब नहीं खे ओकरो रखे के चाहिए। ये नु हाँ काल तक रउर मेला में घोड़ा रही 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 ते करे के रेस के माने विचार बा कि खाली कलाकारी देखावे के बा। कलाकारी खातिर देख लो भाई अभी जन हमनी के घोड़ा देखैनी है जा एक घोड़ा के जोड़ा पूरा मेला में नहीं खे। हालांकि ई रेस जोन बा रेस में शामिल ना होई सिर्फ कला दिखाई आ उहो बे पैसा के कला दिखाई। अगर केहू चाही जे पैसा से हमनी के कला देख ली ना देखे के मिली। तिवारी जी से अगर दोस्ताना संबंध बा प्यार मोहब्बत बा हमनी के हमनी के अगर जरूरत पड़ी तो जाई नु काहे ना देख ली घोड़ा जरूर जाई। बाकी रहुआ कहाँ से देखा तरी कमेंट्स करके जरूर बताई। चैनल पर नया बनी तो फॉलो कर ली, यूट्यूब पर देखा तरी तो सब्सक्राइब कर ली। बाकी यही तरी देखत रही आपन बोली आपन माटी दियारा भोजपुरी खाटी। बहुत बहुत धन्यवाद।